यदि मन को सुता को मन को पाइला हां हाथ टिके कोन दरकार सब कहउथिले गोटी गोटी करिया दरकार नहीं मां को पकड़ा हाथ तक हरि वाला पका करो तली मारो जय जगन्नाथ आउ किछि आउ नाही रे बाबा सब बड़ भाई आई कि सत्यानाश होई अल्प दिन अछि जाओ हमरो एई यज्ञ काम होउती माने खाली एई दिनो केते कहउते दे लोक ना जिया लोक आइले खाली साड़ी चढ़ी पाके जय जगन्नाथ आलो मा साड़ी की जिया दरकार नाही गो माता सब कुआरे गलरी कुकुर कुकुर पोसिले जाओ हमरो जेति मां को पाउ कहइछो रोग बैराग किछि पसियारे नाही फुलोली पकेइबो टिके कर ताली मारिबो हरिबोल पकेइबो हाथ टेकिबो घरे नुह कि बाहर नुह कि मेलोडी जगह नुह मां को पकड़े जय जगन्नाथ हरिबोल हुलोली कर ताली जेते दूर जाय गोत्या प्रमोद्या छाड़ी न पड़ा जय जगन्नाथ हमरो रावला बाबू धीरे धीरे कहले कोन मां सुनबे ना भाई सुनबे ना के सुनबे सेई ओटारी के कहले सुना सुनिया जाऊ मेडिकल रे खटिया ऊपर पड़ी थी मते मोबाइल देखाई देले जाऊ सेई नरेंद्र बाबू कहले जाओ मां को इथरे से बसी थिबे प्रकृत मां को इथरे म बसी छी समते दांत घसुछंती खटिया ऊपर मु खटिया ऊपर दांत घसिनी धइली मुतु पड़ा एते धरली चालीली राती देखी दांत घसिनी मते समते हे हा कहउती जाओ हमर नरेंद्र बाबू फोटो देखाई देले मो भाई सेई जेना बाबू तांग पुओ जाईथिले फोटो देखाई देले कहले आशीर्वाद करती जा बसी थिबे प्रकृत मु बइतिली भूल नहीं आ मां को बाबू को आसी जा हमें यदि कांटी कुंठी की जाकी दुकी की बसिया से काम किछि ना टंका दे देबा चावल दे देबा हरि बोला हुलो होली मां को रसई तमरी पाई आपण मानक पाई रोग बैराग पिला माने एने जो बेल काला आसी खराब कहले मां को बाबू को आई त माने सेई हुलो होली के पका हरि बोला पका बोला बोला ने कबो बोला हरि बोल चटियाबा तमे जो कहल कुकुर पोषिबेनी बे बहुत टंका अछि कुकुर न पोषिले घरे चोर नै जीवनी नहीं नहीं एटा मु कहूनी कुकुर पोषिबे काई पोषिबे 585 वर्ष पूर्वर कथा आज्ञा आजिकल का कथा नुह गुरु कुनी निबे गोदंडा चसिबे चाष जमी हेबो घर कोला बाछुरी भोकरे मरिबो कुकुर पीबो क्षीर तेनु कोला बाछुरी मरिबो कारण काई कि ना से क्षीर लिटर 50 टका तेनु करी बाछुरटा खाइले कोन लाभ बंडरा बाछुरी संध होई कि कोडी पडिबो तेनु से ए सब समय आसीबो तेनु जाऊ समय तो नाही समय गलानी तेनु आ किछि समय भितरे आपण मान उठा विदाय नेबो जय जगन्नाथ उठे मां कर भजन से मां नम परा सबुठु मधुर से परा ममतामयी मां नम परा सबुठु मधुर से परा ममतामयी मां मां बोली थरे डाकी देले पणत दिए घोड़ाई से कल्याणमयी करुणामयी अभय वरदायिनी मां को प्रीत्यर्थे बोलान एक बार हरि बोल जय जगन्नाथ केड़े बड़ आशा नहीं आसी मु धाइलो ए दयामयी निराश तू करिबु नाई जे डाल धरुची मालो से डाल भांगुची भाग्य परा लुचकारी मो साथे खेलुची जे डाल धरुची मालो से डाल भांगुची भाग्य आज लुचकारी मो साथे खेलुची आ तू चाहिले भाग्य मोर तू चाहिले भाग्य मोर बदलाई दे बुलो दयामयी निराश तू करिबु नाही आलो दया कर करुणामयी केड़े बड़ आशा नहीं आसी मु धाइलो दयामयी निराश तू करिबु नाही आलो दया कर करुणामयी
ଦେଇ ଚୁମାଲୋ ଏଇ ଦୁନିଆରେ ଆସୁଛି ମୋ ରାତି ଦିନ ଆଖିର ଲୁହରେ ଜନ୍ମ ଦେଇ ଚୁମାଲୋ ଏଇ ଦୁନିଆରେ ଆସୁଛି ମୋ ରାତି ଦିନ ଆଖିର ଲୁହରେ ଆଉ ଯାହା ତ କରୁଛି ମା ଫଳ ତ ଓଲଟା ଏବେ ମୁଁ ଜାଣିଲି ମୋର କପାଳଟି ଫଟା ଆଉ ଯାହା ତ କରୁଛି ମା ଫଳ ତ ଓଲଟା ଏବେ ମୁଁ ଜାଣିଲି ମୋର କପାଳଟି ଫଟା କପାଳର ରେଖାବାନ କପାଳର ରେଖାକାର ବଦଳାଇ ଦେଲୋ ଦୟାମୟୀ ନିରାଶ କରିବୁ ନାହିଁ ମାଲୋ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ କେଡ଼େ ବଡ଼ ଆଶା ନେଇ ଆସିଛି ମୁଁ ଧାଇଲୋ ଦୟାମୟୀ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ମାଲୋ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ ଜଟିଆବା ମୋର ଗୋଟେ ଅନୁରୋଧ ତମକୁ କାହିଁ କହିଲ ତମେ ଏମିତି ଗড়াগড়ি କରନି କାରଣ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି 3 ମାସ ଡକ୍ଟର ରେଷ୍ଟ କରିବା ଦେଇଛି 17 ଦିନ ହେଇଛି ମାତ୍ର ଯାଉ ଶୁଣା ବାବୁଲି ଏଇନା କଣ କହୁଛ ସବୁ କଥା ଫକତେ ମୁଁ ଏତେ କଥା କହୁଛି ମୋ ମା ମାନଙ୍କୁ ମୋ ମା ମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି ମାର ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି ନରେନ୍ଦ୍ର ବାବୁ ସେଠି କହିଲେ ବାପିକି କହିଲେ ଆଜି କଣ ହବଟି କଣ କରିବା 17 ଦିନ ହେଇଛି ଯଦି ଯିବାକୁ ଥବ ଭାଇନା କେହି ଆଉ ଅଟକେଇ ପାରିବେନି ମୁଁ କାଦୁଅରେ ଗୋଡ଼ ପକେଇବି ତମେ ଗୋଡ଼ ଧୋଇବ ନାଇଁ କିଛି ନୁହଁ ଶୁଣ ଯାହା ହେଲେ ସୁଦ୍ଧା ମୋ ମା ମାନେ ଟିକେ ହୁଳହୁଳି ପକେଇ ଦିଅ ଟିକେ କିଛି ଦିନ ଯାଉ କାହିଁ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛ ତମେ ଆସିବା କଥା ନୁହଁ ଏଠି ଆସିଛ ଗড়ାଗড়ି କରନି ଅସୁବିଧା ହବ ନାହିଁ ଯାହାର ତ ଏଇ ଦୁନିଆରେ ଆସିନା ଦୁଇ ଏକାତା ଦୁଃଖ ସୁଖରେ ନାହିଁ ଯାହାର ତ ଏଇ ଦୁନିଆରେ ଆସିନା ଦୁଇ ଏକାତା ଦୁଃଖ ସୁଖରେ ଚାହିଁଲେ ବୁଡ଼ି ପାରେ ପଥର ପାଣିରେ ସୋଲ ପୁଣି ବୁଡ଼େ ମା ଗଭୀର ଜଳରେ ଚାହିଁଲେ ଭାସି ପାରେ ପଥର ପାଣିରେ ସୋଲ ପୁଣି ବୁଡ଼େ ମା ଗଭୀର ଜଳରେ ଭାସି ଯାଉଛି ମୁଁ ଆଜି ମା ଭାସି ଯାଉଛି ମୁଁ ଆଜି ଉଦ୍ଧାରି ନେଲୋ ଦୟାମୟୀ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ କେଡ଼େ ବଡ଼ ଆଶା ନେଇ ଆସିଛି ମୁଁ ଧାଇଲୋ ଦୟାମୟୀ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ ଏ ଡାଳ ଧରୁଛି ମା ସେ ଡାଳ ଭାଙ୍ଗୁଛି ଭାଗ୍ୟ ପରାଲୁ ଚକାଇ ମୋ ସାଥି ଖେଳୁଛି ସେ ଡାଳ ଧରୁଛି ମା ସେ ଡାଳ ଭାଙ୍ଗୁଛି ଭାଗ୍ୟ ପରାଲୁ ଚକାଇ ମୋ ସାଥି ଖେଳୁଛି ତୁ ଚାହିଁଲେ ଭାଗ୍ୟ ମୋର ଚାହିଁଲେ ଭାଗ୍ୟ ମୋର ବଦଳାଇ ଦେବୁଲୋ ଦୟାମୟୀ କରିବୁ ନାହିଁ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ଦୟା କର କରୁଣାମୟୀ ବାବୁଲି ଏଇନା କଣ କହୁଛ ଆରେ ଯାହା ହଉ ଆମର 2 ଜଣ ଅଛନ୍ତି ଆମ ସଂଘର ମାନେ ବଢିଆ ଯାଉ ବଢିଆ ବଢିଆ ଥରେ ଦିଥର ମୁଁ ଆସୁ ଆସୁ ପିଠିରେ ହାତ ମାରି ଦେଇଛି ସେ ଯାଉଛି ଆଉ ବଢିଆ ବଜଉଛନ୍ତି ଭାଇ ତ ମୋର ଛନ ଛନ ଆଉ ଅସୁବିଧା କଣ ଅଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କିଛି ବାବଳା ନାହିଁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ସେ ଭାଇ ବି ଆମର ରେଡି ସମସ୍ତେ ବଢିଆ କଳାକାର କୋଉଠାରେ ଅବହେଳା ନାଇଁ, ନାହିଁ ନାଇଁ। ଯେ ସଂଘ
ଆଉ ସବୁଠୁ ବଡ କଥା ଜଟିଆ ବା ବୁନୁ ଭାଇ ବିଚିଆଙ୍କ ଭାଇ ସେ ବୁନୁ ଭାଇ ବୁନୁ ଭାଇ ଆସୁ ଆସୁ କହିଦେଲେ ଜଟିଆ ବା ଆସିବନି ଆଉ ମୁଁ କହିଲି ଆସିବନି କେମିତି ଆସିବ ନା ଭାଇ ମୋର ଯାଉ ଖୁସି ହେଇଗଲା ଏମିତି ଓଡ଼ିଶାରେ ସୁନାମଧନ୍ୟ ସାଉଣ୍ଡ ଇଞ୍ଜିନିୟର ବିଚି ଭାଇ କିଏ ନ ଜାଣନ୍ତି ଯେତେ ବଡ ବଡ ସିଙ୍ଗର ମାନେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ଦି ଭାଇକି ବିଚି ଭାଇ ତ ଯାଇଛନ୍ତି ଜଗତସିଂହପୁର ମତେ କହିଲେ ବୁନୁ ଭାଇ ଆସିଛନ୍ତି ସବୁ ଶିର ଯାକ ବେକରେ ଲୋଚା ଯେତେ ଯିଏ ବାଦ୍ୟ ପରିବେଷଣ କରନ୍ତୁ ଯେତେ ସୁନ୍ଦର ଗୀତ ଆମେ ଗାଇଲେ ଆପଣମାନଙ୍କ କର୍ଣ୍ଣକୁ ଶୁଣଉଥିବା ଶ୍ରୀ ଦୁର୍ଗା ସାଉଣ୍ଡ ଆମ ବିଚି ଭାଇ ବୁନୁ ଭାଇ ମହାପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ଚଲାପଥରେ କୁସୁମ ପୁଷ୍ଟି କରନ୍ତୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ କଣ କହୁଛ କହୁଛ ବାବୁଲି ନା ଆମର ସେଇ ହରିଗଲା ହୁଳହୁଳି କରତାଳି ଟିକେ ମା ମାନେ ଦିଅ ଭାଇ ମାନେ ଦିଅ ପିଲାମାନେ ଦିଅ ମାଙ୍କ ଅନୁଷ୍ଠାନ ଆହୁରି ଅଧିକରୁ ଅଧିକ ଆମେ ତ ଯାଇଥିଲୁ ଯୋଉ କେତେ ବର୍ଷ ହେଇଗଲେ କେତେ ବର୍ଷ ଏମିତି ନଥିଲା ଇଏ ଆହୁରି ବଢିଛି ପୁଣି ସେମିତି ମା ବଢଉଥାଉ ଅଧିକରୁ ଅଧିକ ବଢୁଥାଉ ବୋଲେ ଆହୁରି ଏକବାରେ ମା ମାନଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ କରିଥାନ୍ତୁ ବୋଲେ ଏକବାରେ अरे दादिनी जी नगो दादिनी जी नगो दादिनी जी ना सर्वमंगले मंगले शिव सर्वार्थ साधिक शरण्य त्र्यंबक गौरी मालो नारायणी नमस्ते जाओ आगे जय जगन्नाथ जाओ उत्तर आज्ञा बाबू रेडी रेडी जय जगन्नाथ रे हाँ गे टिक्या मारा ये ताली एक नंबर हाथ को दीवानी हमें कौन कौन दुआई की सच्चाई की जीवन ये ताली एक जगह रही वो हरिवाला एक जगह रही वो हुलोली एक जगह रही वो मत पके दरकार नहीं मां को पाई क्या हुलोली पके ये हुलोली तो डूबी गले याऊ नहीं जदि जई पुना पुना लोग एठे कहला अछि जाई जदि एने मार्केट पाखरे कोठी अपार्टमेंट रे पछुआ नाही जय जगन्नाथ दे ये हुलोली रो करामती अछि हां मा तुम दुख सुनबे मु सुनैबिनी आ घर पकैबो हुलोली से किछ काम नै मां को पाखरे पकैबो ना जय जगन्नाथ जाऊ आपण मानक करताली गोटे गोटे कलाकार मानकर फूलर माଳ सदृश तेणु आपण माने फूलमाळ दबा दरकार नाही गोटे गोटे करताल देले कलाकार माने निश्चित गोटे फूलमाळ भाबी ग्रहण करिवे तेणु जाऊ आपण मानक पई आपण माने गोटे गोटे करताल दियंतु मांकर प्रांगण रे बसचती जेहेतु मां को उद्देश्य रे तेणु जाऊ मां आपण मानक समस्त मंगल करिवे से मंगलमयी मां मंगला जे की घंट घोड़े रखि थाए समस्त जानती मां को कथा कोन कहिबा तांको कथा की बा न जानिछि जाऊ अनुष्ठान कर्मकर्ता भाई ना मो भलो पाई की कहले गड़ा गड़ी करनी डिया डिया करनी किछि करनी प्रकृत सत कथा
जदि माँ कर बरादे पूरा एकदम पुणी 8 साल को पूरा चांगा है आसबि एठे रही पूरा गड्डी गाड़ी धुपुंगा उड़ी आपण मन तो मन संभाली होनी बाध्य गड़ी गाड़ी जाऊँगी जदि सिलाई फिलाई फिटी तथापि भय नहीं मो माँ थी मो माँ मैंने अच्छा मो बाबू मैंने अच्छा मु बहुत खुशी है खटिया पर देखी मुझे जाइनी आज्ञा जय जगन्नाथ बाबा केते श्रद्धा कहल गटिया एमती श्रद्धा को जगह मिलबनी जा समस्त मंगल करंतु।